presented by Top Music। बोलिए देवघर वाले बाबा की। कुटिया में रखला से ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films। कुटिया में रखला से ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Raksol। कुटिया में रखला से ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। कुटिया में रखला से बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो निकलले हो अचके आइल ना बुझाइल मुहमा डलले हो। डलले हो हमा डलले हो लागत डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से। बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो निकलले हो अचके आइल ना बुझाइल मुहमा डलले हो। डलले हो हमा डलले हो लागत डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से। बतिया न मानता देहिया के झारता देखनी हो बाहरा से। ए बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Raksol। कुटिया में रखला से ये बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films। कुटिया में रखला से खोआ मलाई छेना मिठाई कुछ न भारे हो, भारे हो कुछ न भारे हो सुनिए बाबा राउर चेला राइटर कासे हो। रकासे हो रकासे हो बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के। खोआ मलाई छेना मिठाई कुछ न भारे हो, भारे हो कुछ न भारे हो सुनिए बाबा राउर चेला राइटर कासे हो। रकासे हो रकासे हो बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के। मारत ताना कमेश्वर दीवाना रोज भंगिया के पिसला से। ए बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बादशाह भंगिया खा गइल खाली कुटिया
रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया।